तोला शरम नहीं आए कइको कन वो? ए, रोगहा ओगहा बोलबे ना, सोच लेबे, हाँ। तो हमर टपक पानी काबर तो? जाना नहीं है आगे। जाबो। काबर जाहू? काबर जाहू? जाओ, भोजन हो गई। तोला शरम नहीं लगे? तोर कुछु ठिकाना, तोर कुछु ठिकाना, हमला रोकथस, कमीना। अत्याचारी कट्टा के हंस, पानी, पानी फेंक दी। दिखे मुठा भर के मांस नहीं हस, कुछु में कुछु ठिकाना तो। अउ हमन ला छेड़े बर चले आ हस। गाँव के बहू बेटी छेड़ता तो लाज शरम नहीं लगे? अरे, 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 बात करता है? हैं? आओ, आओ। अरे, रुक, रुक। मुंह मार। अच्छा से अरे, छोड़ तो सही। अरे, तें हस बोंदरू। कैसे, काबर पीटा? अरे, मैं हा कहत हूँ, हाँ। आगे मत जाओ, घरों घर में सुलभ शौचालय बनवा डले। हाँ, हाँ, हाँ। त एक परिया म जाके भाग मड़ाए बर देखा। नहीं, ए हमन ला छेड़िस हे। छेड़त रहिस हे। कैसे मैं छेड़ता टूरी मन ला? अरे, छेड़े नहीं कहेंव भगवान। हाँ। ए घर मत जाओ, घर में जाओ के। ठीक तो बोला दे टूरी हो। ना, बहुत दिन में मिले, बहुत दिन में मिले हो, अब तुमन लागे नहीं नहीं जानते करके। ए, हाँ। कैसे रे? नहीं, वैसे तो ऐसे नहीं। मोर बोले के मतलब वैसे नहीं रहिस भाई। हाँ, हाँ। मोर बोले के मतलब ये रहिस हे कि ए डहर मत जाओ, घरे डहर जाओ, ऐसे कर। घरों घर शौचालय बने नहीं बने? तुम्हर घर बने नहीं? बने हे। बने। तुम्हर घर बने नहीं? बने हे। एक हम हाथ पर वाहन। एकरे बर मत जाया करो कहीं के। एकरे बर पानी, हाँ? तब हो गया। अतिक जोरदार शरीफ लइका हे, जाना तो बचपन से। ये प्यार से नहीं बोलते तो बहुत दिन में मिले हो, इसी का अरे नहीं प्यार के भाखा ला भी नहीं सीखे। उठाओ, उठाओ। ले दे। चलो माफी मांगो एला। आज के बाद हमन बाहिर बट्टा ये डहन सड़क पर डहन जान घर के इस्तेमाल करोगे। माफी मांगो एला। बड़ा। ले गलती हो गया, आज के बाद हमन घरे डहन जाबो। अउ ये मारे हो तेला आज को तान सेक दे। चलो घर जाओ। अब आज के बाद इधर मत आओ। नहीं आन। अब घर एक शौचालय में बैठो। हाँ। कति पान मारिस। पीछे लग के पीछे। ओहो। अब बाखत कति फूल गे भाई रे। एकदम बारीकी घलो देखथस यार। ओहो। अब ऐसे समय मुलाकात होइस तोर अउ हमर हा। हाँ। रेहेस कहाँ भाई रे, अभी 3-4 साल में मुलाकात होथे, अब ये हालत में मुलाकात होथे, टूरी मन दूसरा थे। मोला कहे जी। हाँ, हाँ। मैं तो आजकल बॉम्बे ज्वाइनिंग कर ले। बॉम्बे रे? ताजी। बाप रे, बॉम्बे? हाँ। तो काय करत रे बॉम्बे में भाई रे? बॉम्बे मोर बहुत बड़े बिजनेस हे पगला। बहुत बड़े बिजनेस? हाँ, हाँ। का बिजनेस भाई रे? बहुत बड़े बिजनेस। तो का बहुत बिजनेस, बहुत बड़े? ज्यादा कुछ नहीं, केस के बदला फुग्गा। बे, केस के बदला फुग्गा बेचथस, अब बहुत बड़े बिजनेस का। अरे बिजनेस भाई बिजनेस। हाँ। करे करे टेक्निक होना चाहिए। हाँ, वैसे भी आदमी ट्रैक्टर वाले हंसते हैं। ताजी। अच्छा। ऐसने समझे? भारी एक समझदार हो गइस रे। ताजी। अच्छा। वैसे लगता समझदार, त ये काय बे? मोल ते जानत नहीं होबे। हाँ। आय? ऐसे समझता जी? भारी समझदार हो गइस रे। पूरा छत्तीसगढ़ जानथे। अरे बाप। यहाँ तक के बॉम्बे में जतेक हीरो मन हे। हाँ, हाँ। आय? हाँ, हाँ। वो सब जानथे। तोला जानथे रे? सब ला मैं काम देहूँ। ए रे। ऐसने छोटे मोटे आदमी समझता? लगत नहीं भाई दे। थोड़ा देर के लिए समझ। हाँ। वो ढोल ढोल ला जानथस? वो कॉमेडी किंग? हाँ, हाँ। हाँ, हाँ। ओला पिक्चर में भर्ती कोन करवाइस? कोन करिस भाई रे? मैं। अरे बाप रे, वो ढोल ढोल रे? अरे, ढोल ढोल के बिहाव कोन करवाइस? कोन कराइस? मैं। ओहो। यहाँ तक के बेटा, हाँ। ढोल ढोल ला बाप कोन बनाइस? कोन बनाइस? मैं। बे, ना मार खाबे तोर हाड़ा गोड़ा नहीं बाँची। टाइप से बात कर। अब हर मांस नहीं हे कर। अउ ढोल ढोल ला बाप बनाबे बे। एकदम बेवकूफे हस का जी। मैं तोला पूछथों। हाँ, हाँ। ढोल ढोल के बिहाव नहीं करवातेंव, तो वो बाप के सुख ला भोगतिस का? नहीं भोगतिस। त उही ला बतात भाई। ऐसे फरिया के बता कर ना भाई, कंफ्यूज। एक एक ठन ऐसे खोल खोल के बताही। एकदम कंफ्यूज हो जाता, एकदम समझदार हो गया भाई रे ते। समझदार? हैं? बाबू ते जानस नहीं मोला। अच्छा, वो का का हे तो जग नॉलेज हे रे? का का नॉलेज? हाँ? हम तो रामायण में टीका घलो बोलथन। ते टीका कथस? ताजी। रामायण में टीका रे? तारे। इहाँ त लेट बैठा सर रहे बे गाँव में। तब बॉम्बे जाके सीख नहीं बढ़ गे मोर। अच्छा। जब मैं टीका बोले बर जाथों ना कोनो गाँव, हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। तो मंडली जैसे ऐसे बैठे रही ना, हाँ, हाँ। ओकर मन के से पोटा पानी फसल। अत्ती पान तोड़ रथे रे। एकदम धुकुर पुकुर। अरे भारी एकदम ज्ञानी हो गइस रे। मोला तो जे गाँव जाथों फर्स्ट मिलथे इनाम। अच्छा। मेडल मन दू चार ठन उड़ा गिरे हो। देख, भीतरी में रख। नहीं, लगा के नहीं घूमों। अच्छा, अच्छा, अच्छा। मेडल भयंकर ऐसे गोंजाए रथे। वो दो चार ठीक पड़े रहिस। वो हम मोरे हरे, मोरे। अच्छा, ले, का ठीक टीका, का ठीक मुहूर्त बता दे भाई रे। इसमें पूरा फरियाद के बताए लगे। ए, का ठीक तो मोला ज्ञान बता दे रे। ले सुन। हाँ। अयोध्या क्रमांक। हाँ। अयोध्या क्रमांक। अयोध्या क्रमांक। हाँ। दोहा क्रमांक 176। 176? हाँ। ओकर बाद हे, हाँ। जब राम अउ सीता, हाँ। अउ संग में लक्ष्मण भाई। आहा। अस घनघोर, अस घनघोर, अस घनघोर जंगल में गीस रे। हाँ। जिहाँ माखी तक नहीं बुलके। जिहाँ माछी नहीं बुलके, त उहाँ राम, सीता, लक्ष्मण कैसे बुलकही भाई? भगवान हे ना बे, कहीं भी बुलक सकथे। चलो, अपरंपार लीला हे भाई, लीला हे। एक एक ठन ला इसने नहीं, फरियाथस अउ जेनथस ना, त मोर कुछ बताए नहीं। त कुछ घलो, कुछ शास्त्र वास्त्र घलो लिखथस नहीं? शास्त्र लिखथस, वो हमर गांव के कोंदा ल जानथस? वो गाना गाथे एक नंबर के। हाँ, हाँ। ओकर लिए गाना कोन लिखथे? कोन लिखथे भाई रे? मैं। ओहो, अति भारी प्रसिद्ध हो गए पूरा। अति सुंदर गाना रे। दाजी। अच्छा। वहू ल सुनबे। हाँ, बता ना भाई रे। सुन, वो वाले गाना एकदम चले रहिस। हाँ, हाँ। लिखे रहते। पूरा छत्तीसगढ़ मेला मड़ई चले। हाँ, हाँ, हाँ। एक ठीक बता दे ना भाई, उतर जला। सुन त। बघवा म चढ़ के चले हो महादेव, गौरी करे बर बिहाव। का के? बघवा म चढ़ के चले हो महादेव, गौरी करे बर बिहाव। कस रे भोकवा। कैसे हो गे? कहीं शास्त्र अनुकूल गाना लिखथे त इसने लिख देथे। कैसे? अरे शंकर भगवान बघवा म थोड़े चढ़ के जाथे रे, वो तो बइला म चढ़ के जाथे रे भोकवा। अरे हाँ रे, कैसे कोंदा पर के रे? थोड़ा भी ज्ञान नहीं है। ये तो बने लिखे रे। फेर मैं तोला पूछथों रे। हाँ। भोलेनाथ हा, हाँ। बइला ला छोड़ के बघवा म चघही जाही। हाँ। एक लगी मोर बाप भी नहीं जाए। हाँ। चल। भगवान हे ना बे। भगवान हे। कुछ भी जाग सकथे। लीला हे भाई, लीला हे। एकदम चेंथस रे, त मोर दिमाग खराब हो। चल। सब के लगे थे भाई। अरे, ते कहाँ जात हे? अरे, मैं बाजार गे रहेंव। बाजार गे? बड़ा जात हे, हाँ। हाँ। वो दिन ये जात हूँ। हाँ, हाँ। दवाई डालूं के खेत में भाई रे। हाँ, हाँ। आज देखो तो भदा भद, भदा भद चालू हो गई। एकदम पोसा के कैसे लगत भाई। ये गाड़ी में बैठा के लेके बेचना। चल, चल, मोर गाड़ी, चल, मोर ले, गाड़ी। मैं तो हेलमेट लगा। चल, चल, चल। कस के तो पूछ रहे हैं, मोर गाड़ी में बैठा के। बड़ बिराट बड़। चल, चल, ठीक हो जाए भाई, ठीक हो जाए।